जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, फाइनली नहा धो के हो चुके रेडी। अब बहुत दिन के बाद पहने हों सूट, है ना। और आज मतलब बाबू ला ले जात हों मैं डॉक्टर के यहाँ, कुछ कारण की वजह से बाबू ला डॉक्टर यहाँ ले जाए बर पड़त हे अर्जेंटली। तो चलो फिर आप मन वीडियो मा कंटिन्यू बने रहो। फाइनली मैं तो रेडी हो चुकी हूँ। का के जी? पोलियो के टीका भी लगवा देबो। बाबू ला? वहाँ लगही? हाँ? वहाँ लगही? वहाँ नहीं लगे, स्वास्थ्य केंद्र में। मंगलवार के लगथे जी। नहीं, कोई भी दिन लग तो बाबू ला रेडी करत रहिस ओकर पापा हा, तो फुल एंड फाइनल बाबू रेडी हो। बहुत ज्यादा रोत रहिस संगवारी हो तैयारी होए के लिए, पर फाइनल तैयार हे। सो भी गए बढ़िया। हाँ। हाँ, सन घूमू जाहूँ करके, बिना परेशान करे। एकर टोपी के अंदर नहीं जात का? जाही ना। ये देखो। ये मेरा क्यूटी क्यूटी बेटी तैयार हे ले, सोना बेटा रे। संगवारी हो, हमन ला बहुत ज्यादा लेट हो गए, 11 बजे, 1 बजे हमन ला पहुंचना हे, अब 12 बज चुके हैं घर में ही। हमन सफर करत हन बाबू के साथ में, वो भी थोड़ा सा लंबा वाले सफर। हाँ, ओकरे कारण मैं सूट पहन के जात हों, काकि मोला नहीं जम पाए करके। हाँ, तो चलो फिर वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन, हाँ, काकि उहें जाके मिलहूँ, काकि मैं गाड़ी में अब व्लॉग नहीं कर पाऊँ। हो, यहाँ जैसे जीएफ मन बैठथे ना, तसने टाइप के बैठी। हाँ, वही समझो। चल, तो फाइनली हमन पहुंच चुके हैं डॉक्टर के यहाँ। बहुत पूछत ताछत हमन ला आए बर पड़िस हे, काबर कि मतलब दूसरा के जानकारी के मुताबिक हमन यहाँ पहुंचत हन कि यहाँ बच्चा के डॉक्टर हरे पर्सनली पिरदा। तो संगवारी पिरदा गांव हरे, फर्स्ट टाइम सुने हों नाम ला, फर्स्ट टाइम ही आए हों मैं यहाँ बाबू लेके। तो अभी तो फिलहाल हमन लाइन में लगे हन, मतलब यहीं पे खड़े हन, वेटिंग हे। और ये दे बाबू ले एला पकड़ा दे हों, काबर कि ना बहुत समय से मैं हा उतना दूर से, मतलब बिरगांव से करीब 20-25 किलोमीटर पड़ही यहाँ बिरगांव से पिरदा गांव हा। तो ओकर का मोर हाथ पिरा गे रहिस हे ना, तो एला बैठा दे हों, एले अब ते पकड़ के पैर बाबू ला करके, तो बाबू ला पकड़ के बैठे। अब बाबू तो मस्त सोत हे। तो ये देखो, हमन लला तो कोई टेंशन नहीं, आराम से सो जाओ। लेने का नहीं, टेंशन देने का कथे हो। भैया, अच्छा है कि सो के टेंशन देवे बेटा, ही मन तो देवे। ओ पूरा बाल खींचत खींचत आहे, मत तोला का पता हे ता। चोटी पूरा आगे में लाद रहिस। हाँ, चल अंदर चलते हैं। चल। तो संगवारी हो, पति देव जात हे डॉक्टर के पास में। वो हरे डॉक्टर वाले रूम, जहाँ पे हमन ला जाना हे। तो अभी तो फिलहाल डॉक्टर ह दूसरा के इलाज करत हे, तो हमन मन के नंबर आही तो फिर हमन जाबो। रोज थोड़ी हो, नहीं मतलब? ये भले वाले एंटीबायोटिक नहीं, पानी दे डालना है। सुबह शाम। फाइनली बाबू के इलाज जो हो गए, जेकर लिए आ रहे हैं, हमन जेकर लिए आ रहे हैं, वो इलाज हो गए। तो अब जाबो अब घर और आप मन एक ठो चीज देखा। और ये बहुत दिन के बाद में देखे हूँ बैला गाड़ी, सोचे हूँ आप मन ला भी देखा देता हूँ करके। क्वेश्चन करे रहे, ऐसे का चीज है जेला भगवान ह बनाए हे करके? हाँ, तो यही हरे भगवान बनाए हे। यही गाड़ी मतलब। तो देख लो, ये वाला दवाखाना में आ रहे हैं। वो हमार बाबू दोस्त। दोस्त आ रहे, तोरो दोस्त आ रहे था। और लेके आऊँ का? अच्छा, ठीक है, मोटू, मोटू। चल, चलबो? चल। स्कार्फ बांधना? अब बाबू दे रहे हूँ। चल, ठीक। नहीं, नहीं, ना बाबू, बांधा था। हमारी फाइनली स्कार्फ बांध रही सब। चलो फिर चलथन। डिफिकल्ट होत मोर बैठना। कैसे बैठबे? कमर तो पिरा देत वैसने बैठ। चल, नहीं, नहीं, मैं तिरछा करे हूँ, ऐसे बैठ। एक हाथ में धर डाल बाबू। एक हाथ में कहाँ धर पाऊँ? चलो। और नीचे करा, और नीचे करा। नहीं, नहीं, नहीं। पैर एमा कर ले, एमा कर, पैर एमा रख। फाइन। तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हों डॉक्टर यहाँ से घर, और बहुत थकावट भी लगत हे संगवारी हो, कमर में भी बहुत दर्द लगत हे मोर, काबर कि ऑपरेशन की वजह से ना कमर में बहुत दर्द रहिथे, है ना, और खासकर इतना दूर ये लंबा सफर होइस ना, ओकर वजह से, और लगभग 20-25 किलोमीटर पड़िस यहाँ से। तो फिर बाबू ह तो सो गए और मैं ह ए तरफ अपन लिए खाना बनात रहे हूँ और पापा ला भी खाना दे हूँ मैं ह। तो चलो बाबू की ओर चलते हैं। सबसे पहले तो बैठा था कार कि वही एकदम फसर फसर सुतत हे। ये देखो संगवारी हो, गाड़ी में तुरुल मुरुल करत रहिस हे, अभी इतना मस्त इत्मीनान से सोवत हे फुसरू ह। बेटू, बेटू, आवाज मारे में भी नहीं उठत हे। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे और अभी बनत हे हमारे घर चाय पापा के लिए, अउ काबर कि मम्मी ह तो गे हे दीदी के यहाँ, अउ काबर गे दीदी के यहाँ, वो आप मन ला कल वाले वीडियो में आप मन ला पता चल गे। अउ संगवारी हो, बाबू के का तबीयत खराब रहिस हे, जेकर वजह से हमन ला हॉस्पिटल जाना पड़े रहिस हे, वो ला आप मन ला बताहूँ, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू, ठीक है। तब तक मोर चाय बन चुके हे, ये देखो, उबाले चाले हे मोर चाय हा, ये देखो, है ना। तो फिर पापा ला चाय दे के आ जाथन, काबर कि लेट हो गए, शाम को उनके भी समय हो चुके हे। हमारे यहाँ का बोलथे, देख ना, एक हाथे ह सुई नहीं लगाइस, वो काला? लड़का मन के पूरा सुई छूटत ऐसी। हाँ, बोलत रहे ना दीदी, कैसे कॉल नहीं करिस, हमन का ऐसे कर। वैसे तो नहीं करे, 1.5 महीना वाले? छुट्टी मार देती है हमेशा। आई, तो कब लगी बेटी? मैं बताऊँ। बता दे बेटी, ख्याल रख दे, हाँ, मैं इधर कहा नर्स मन बड़े बड़े हो गए रानू। वाह, ये देख ना, ये दे, अपन नाक ला खनोट डलिस हे, खून आ गे रहिस हे। काटबे ना वो, आज। काटबे। हाँ, देखो इधर। ए दे, अभी काटी दीदी, गुरुवार के, कौन से शनिवार के काटी ना? 4-5 दिन हो, हफ्ता भर नहीं हो बढ़ते, बढ़ते जल्दी। हफ्ता दिन में काटते ये दो हाँ। हफ्ते संडे। बड़े बड़े हो बड़ गए। कल काटी। एकदम ऐसे करते, एकदम ऐसे, ऐसे खरोट रही, आके काला कोचक डर दे। आँख में पूरा लेग जाथे अपन आहे ला, उंगली ला। उठ, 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 कतना सोबे, उठ। उठ नहीं कहा। हाँ, उठ, उठ। लगथे, लगथे, थोड़ा बहुत लगथे। ये देख ना, एक आँखी चिपक जात रानू, ये तो। हाँ। ओ ना, एक ठा ना, मतलब ना, ए बहुत कम हो गया ना, एकदम चिपरू आवत भी। हाँ। सोना, सोना। आ, खुलिस, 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 अब उठिस। वो दे, वो दे, वो दे। बाबू। अब तो अच्छा हुंकारू दे दीदी ओ हा। हुंकारू देथे। हाँ। बाबू। हूँ, ऐसे बोलथे। लाला, कितना सोएगा बेटा? दादी आ गई, उठ। लाला। ए बिट्टू, दादी, दादी, भैया। कितना सोएगा लाला? अले। और नींद में कि उठा भी नहीं करा था, नींद। कतना सोबे रे? कतना सोबे? गलगप्पा, उठ। मम्मी छुइस त ने, हंसी आ गई। तो संगवारी हो, अभी ऐसे मितानिन दीदी, अभी के बजत हे? 7:05 के शाम के आत हमर दीदी ला अभी समय मिलत हे। कैसे? बेचारी ला भ्रमण करत करत ही इतना समय हो जाथे। डोंगरगढ़ चल देना, ओकर वजह से ना पूरा काम छूट गया। हाँ, सुन ना, तो ते माता के दर्शन कर। दर्शन कर। हाँ, तो तोर भंडारा कहाँ के मिलिस दीदी? भंडारा कहाँ? भंडारा कहाँ है? भंडारा ऐसे लिखे। नहीं तो कुछ पर्सनल कमरा से भंडारा रहिस। हाँ, वैसे जरूरत नहीं है इसका। अभी बहुत दिन हो गए नहीं गए ना। हाँ, ये मतलब बने हैं, वहाँ लिखा है प्रसाद। अच्छा। तो पहली, मतलब पैसा लगथे हमेशा, कल ना फ्री रहिस हे। अच्छा। कल ना कोई बताइस हे, कोई बिहारी ना अपन तरफ से पूरा फ्री करा। हाँ। तो इतना भीड़, इतना भीड़, बाप रे, हम बाहर में ना लाइन लगा के खड़े हैं। हाँ, हाँ, नहीं, नहीं, दरवाजा बंद कर दे, हमन अंदर में बैठे ना तो दरवाजा बंद कर देते, एक झन डोकरी माता रहिस हे, हाँ, हाँ, हाँ। ऐसी पाँव पड़थे, हम बंद करके खात हन खाना, हाँ, प्रसाद ला, दरवाजा खोल दे, मन थोड़ी घुस के आदमी कर दे। हाँ। तब वो दरवाजा खुलवाइस हे। अरे। एकदम आदमी मतलब उठे नहीं पात हे, वो मन आ जात हे। और का करिस हे? बहुत ज्यादा। सब्जी, चावल, दाल, चावल, हाँ, सब्जी, हाँ, रोटी सब रिहिस हे। सब रिहिस हे। और बूंदी और सेव भी रिहिस हे। आई, हाँ। उठ जा बेटी, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। अरे उठ जा ले, उठ जा ले। बहुत नींद निकल अरे उठ जा ले। 5:30 बजे सोइस ना, ए जगत रहिस हे। चल, बहुत सो डले। उठा, उठा। मोला कोन जगाथे, इसने कोनो नहीं जगाए बोलत हे। ऐसे कोई नहीं जगाए, मैं तो ऐसी जगाथे थोड़ा उछाल उछाल के। हाँ, किसे रे? उठ, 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 उठ रे बाप, उठ रे सोना। अब उठिस। ये फिर सो जाइयो, अब फिर सो जाइयो। ओ, आँख नींद हे। बाबू। वो दादी, दादी। लाला। अपन दादी सन गोठियाही। उठ ना ले, उठ ना ले। ए बाबू। अरे दादी, दादी। अरे मेरे प्यारा, दीदी साइड देखाथे। बात नहीं करोगे बेटा? नवा नवा चेहरा दिखाथे, ऐसे कहा। बाबू, नींद आत हे, नींद आत हे। नींद में है। नींद में है वो लल्ला हो। मोर से ना, बाबू, बाबू। त संगवारी हो, आप मन सोचत हो कि हमन ह बाबू ला डॉक्टर के पास काबर ले गे रहे, मतलब वैभव ला। तो आप मन ला बताना चाहत हूँ कि बाबू के जो है ना, जो सीना में और ब्रेस्ट में हल्का से दूध भर जावत रहिस हे, तो वही हमन ला एकदम मन विचलित हो गए कि हमर मन के लिए नया हरे। और बहुत झन मन बताथे कि भर जाथे ऐसे करके। हाँ, और यूट्यूब से भी हमन देखे रहेन, बड़े बड़े डॉक्टर मन ओमा भी रहिथे ना, तो ओमा भी देखे रहेन, तो ओमन बोलिस कि नॉर्मल से ही बात हरे, फिर भी से हमर मन के जो मन है वो मानत नहीं रहिसे। मम्मी भी बोलथे डर लगत है। तो हम सोचेन कि सबसे पहले डॉक्टर के ही सलाह लेथन करके, छोटे बच्चा हरे और ना ही बोल सके ना कुछ कर सके, तो दर्द वर्द देत होही करके हमन हा डॉक्टर के पास जाना ही सही समझेन। तो हमन हा जो फेमस डॉक्टर है पिरदा में, ओकर पास गे रहेन। बहुत ज्यादा बच्चा के ही। हाँ, खासकर बच्चा के है। आप मन हा रायपुर से हो तो आप मन बिल्कुल जा सकत हो, बहुत अच्छा ही डॉक्टर है। डॉक्टर के नाम मोला नहीं पता, तुला पता है? ठाकुर लिखा रहिस, बस इतना पता है। अच्छा। बाहर तो दिखान जैसे कि आप मन ला वीडियो में। हाँ, हाँ। आप मन वहाँ से भी आप मन जानकारी लेके जा सकते हो। बहुत अच्छा डॉक्टर, नाम तो बहुत सुने हन और वाकई में बहुत ही पुराना डॉक्टर है। पूछे तो पूरा बताइस दिस घर ला। पिरदा में, पिरदा गांव में ऐसे है कि ओकर पूरा चप्पा चप्पा ककरो जगह पूछ ले, ओकर सीधा घर बता दी। हाँ। ऐसे टाइप में है। बहुत अच्छा, मोला भी अच्छा लगिस हे वो, मतलब बाबू के हिसाब से चेक वेक करिस हे। अब कोई पहले से अपना एहन लेके मतलब नंबर वंबर लगा के नहीं लगे, ये सब सिस्टम में नहीं है, तुरंत इलाज। हाँ, जाओ, मतलब तुरंत लाइन से इलाज। बैठे बर लगथे पर। हाँ, लेकिन बहुत झन इलाज कराए बर, काकि फेमस डॉक्टर ते इलाज कराए बर आए रहिथे, ऐसे बात नहीं है। हाँ। तो हमन वही करे हन और बहुत ज्यादा विचलित रहिस मन ह तेकरे कारण। और कल हरे हैप्पी न्यू ईयर, तो ओकर लिए भी आप मन ला बहुत बहुत बधाई हो। और कौन कौन नवा शुरुआत करत हो, का का करत हो भाई, तेला कमेंट में जरूर बताओ, है ना। कहाँ कहाँ घूमे बर जावत हो, कोनो अपन गर्लफ्रेंड से ब्रेकअप करत हो या नवा प्रपोज करत हो, तो ना कमेंट में आप मन बताओ, है ना। कैसे कर बेटा? नहीं, बस जा सकथन। कहाँ जा सकते हैं? जान सकथन बोले हो। जान सकते हैं। संगवारी मन के दुख सुख हर एक चीज हमन जाने के हक है। हमन मन के जब जानथन त हमन ओकरो जान सकथन। तो ठीक है, तो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर एडवांस में। और एडवांस में कल जाही ना वीडियो, वीडियो कल अपलोड होही, त कल न्यू ईयर में अपलोड होने वाला है। तो सब कोई संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर, है ना? एक तो बोला दिन शुभ हो और बहुत अच्छा अच्छा नया दिन के आप मन शुरुआत करो, यही मनोकामना करत हूँ मैं। हाँ, तो ये वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट। और हाँ, कल हैप्पी न्यू ईयर है ना, तो सबो संगवारी मन चैनल सब्सक्राइब कर दो, मतलब जे मन नहीं करे ते मन भाई। हाँ। जे मन कर डले ते मन एकदम सरप्राइज गिफ्ट दे दो हमला, चैनल ला सब्सक्राइब करके और कमेंट में लिख दो हैप्पी न्यू ईयर, है ना? 28,000 है तो 29,000 कर दो काली जी बर। हाँ, नहीं, 30 हो जाना चाहिए। हाँ, मतलब 30। काबर एकड़ा रही, 1000 बस, तो 30,000 कर दो संगवारी हो। तो बहुत झन संगवारी मन ऐसे भी है जो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे है, वो संगवारी मन ला बोलना चाहता हूँ कि कर दो भाई, कल न्यू ईयर हरे, कल न्यू ईयर हरे, एक ठो गिफ्ट दे दो, सरप्राइज गिफ्ट, एक ठो बटन तो दबाना है यार, कर दो। तो जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।